तो क्या हाल बा। आई होप आप सब अच्छे होंगे। उम्मीद है कि बहुत ही अच्छे होंगे। आ गइल बा गाना रुमलिया का। तो गाना आ गइल रुमलिया अनंता म्यूजिक वर्ल्ड से का। अनंता म्यूजिक वर्ल्ड से गाना आइल बा। केकरा साथे बा, केकरा साथे बा काम करे वाली के अगर बात कइल जाए तो वह साली, छोटकी साली डिम्पल सिंह। अभी पीछे भी गाना हाले फिलहाल अभी काली काले की गाना हो ओढ़निया ये गोरी, ओढ़निया ये गोरी में डिम्पल सिंह ही काम किए हैं। येहू में यानी दोनों घर मिलजुल के का होता। आगे पीछे बैक टू बैक की गाना जाए बा। दोनों का अगर रिस्पॉन्स देखा जाए तब अब तो भैया के गाना आ गइल बा। और सबको ये गाना के सबको प्यार आशीर्वाद देवे। इसकी ट्रेंडिंग स्टार के सारी लाल भैया के जानते हैं, गाना बहुत ही धमाल, बहुत ही अच्छा लगता है। वीडियो का अगर हिसाब से देखा जाए तो वीडियो में बहुत ही हमारा मजा आयल। आप रउआ लोग के क्वेश्चन वीडियो लागल रउआ लोग जरूर बताई। और रिव्यू हम करतनी ऐसे कि दोनों में कंपेयर से करतनी कि अब देखे के बाद दोनों के व्यू के मामला में कि दोनों के व्यू का जाता है, मार्केट में केकर का रिस्पॉन्स देता। और अगर गीत के बात कल जाओ तो टुनटुन यादव भैया दिए हैं। तो जानते बानी जब भैया गाना का बा। गाना तो हमारा बहुत अच्छा लागल। अगर म्यूजिक के बात कल जाए तो आर्या शर्मा के, आर्या शर्मा भैया ये म्यूजिक कैले बने तो बहुत ही प्यारा, बहुत ही अच्छा गाना ही लागल है। तो सब कुछ जाके ये गाना के म्यूजिक अनंता म्यूजिक वर्ल्ड से ये गाना के सपोर्ट करे के बा। और बहुत ही प्यार आशीर्वाद देगा भैया। फीमेल सिंगर के बात कल जाओ तो वह सुपर स्टार यानी कि बादशाह शिल्पी राज जी गाए हैं। तो आप जानते हैं कि शिल्पी राज गाए हैं, इतना गाना बड़ा भैया बनाए हैं। तो सब कोई के ये गाना के प्यार और आशीर्वाद दुलार देवे के बा, ताकि गाना छोटा मोटा नहीं के बहुत ही बड़ा बा। ये गाना पे भैया खुद पोस्ट करे बाना तो कि ये गाना के सब कुछ सपोर्ट करे के बा का सब कुछ सपोर्ट करेगा। बहुत ही प्यारा गाना बा। और पवन भैया का भी गाना मतलब पीछे वाला ओढ़निया ये गोरी आइल बा। देखे के बाद दोनों गाना के अगर कंपेयर कर जाओ कि दोनों गाना में कौन गाना बा हिट और कौन गाने का वीडियो कैसा लागल, कौन गाना का मैटर कैसा लागल, कमेंट सेक्शन में रउआ लोग बताई लोग कि ये गाना में कि खेसारी भैया के गाना बढ़िया बा आ कि पवन भैया गाना बढ़िया बा। ये रउआ लोग खुद जजमेंट करके बताई। हमार तक काम रहे रउआ लोग के बता देहल कि खेसारी भैया गाना आ गया बा। तो चलिए नेक्स्ट वीडियो में मिलते हैं। आई होप आप सब अच्छे होंगे। अगर जितना खेसारी भैया के फैन लोग बा ये चैनल के जानते बनी क्या करे के बा, थोड़ा सा सपोर्ट अगर रउआ लोग कर दे जाए तो चैनल हमारो थोड़ा सा ग्रोथ हो जाए। तो सब कुछ के असी बारी बारी अपडेट देते रह। तो चले अरे अभी पाके दो।